कोनो में हरारू अपने ससुर के बात अपने सखी से कहती है। अरे हिले के पलंगिया त रोज हिलाता, बाकी ना भतार में वो माजा मिलाता। जिया हिले के पलंगिया त रोज हिलाता, बाकी ना भतार में वो मजा मिलाता। चौकी पर खात नहीं के सही से मिलना बलम के बांगड़ बागलना राजा के। बलम के बांगड़ बागलना राजा के बांगड़ बागलना। तनी तिलक के बारे में 2 लाइन हो जा मास्टर साहब बजा के हैं। ओहो आज दूल्हे राजा के राम जी को उपाधि दिहल गए। दूल्हे राजा की बाबूजी के दशरथ जी को उपाधि, और जे तिलक चढ़ावे आई बा माई जानकी के पिताजी उनके जनक जी के उपाधि दिहल गइल है। राजा दशरथ की दुआरी पर जनक जी आके अपने दामाद जी के तिलक चढ़ावत हम कहल गई का। राम जी के तिलक चढ़े राम जी के तिलक चढ़े दशरथ दुआर पर। क्या बात है। इतना लोग बैठल हवन, जाके वो दुल्हा के देखी हम जे तिलकहरू लोग आइल बा वो लोग देखी कि दुल्हा कैसन हवन। लोग बटुरा के देखी कि तिलक कैसे चढ़त का चढ़त कहल गई। राम जी के तिलक चढ़े परछी लीलार पर। राजा जनक जी आइले राजा जनक जी आइले दशरथ दुआर पर। राम जी के तिलक चढ़े परछी लीलार पर। जैसे सब लोग बटुराइल बा, ये नजारा के अपने दिल में कैद करत हो, जे कैमरा लगल होई ओमे कैद करत होई, जिंदगी भर के याद करी लोग कहल गई। अयोध्या में लोग सबे बाबा टुराई। क्या बात है। गजब सुघराई। जियो जियो
दूल्हे राजा को सूरत देख के उनकर बड़ाई जरूर करत हो कि आज बड़ा सुघर लगत हुआ। इनके सुघराई में कोनो कमी ना है, अगुआ महाराज कोनो कमी पसंद ना छोड़े हम। कहल गई अयोध्या में लोग सभे बाबा तुराई, ओहो जनकपुर का लोगवा कहे गजब सुघराई, फूल बरसाने देवतो फूल बरसाने देवतो एही नजार पर राम जी के तिलक चढ़े दशरथ दुआर पर। कितना लोग होला कि दूल्हा और दुल्हई का सूरत मिलावे में लगेलन। केहू केहू कहलक इनका जोड़ी भाई बहन नियन लगता, केहू केहू कहलक कि जन्म जन्म खातिर रिश्ता बन गई। कहल गई राम और सीता के बाद गजब के जोड़ी, ओहो कौन कमी लौके आज कवन ओरी, ओहो हल गई तानी कौन कमी लौके देखा कवन ओरी, ओहो सबसे मेन बात अगुआ के होला बड़ाई, अगुआ के होला बड़ाई उनका विचार पर राम जी के तिलक चढ़े दशरथ दुआर पर। अगुआ के होला बड़ाई उनका विचार पर, लेकिन आजकल अगुअन को कोनो जरूरत ना रह जाती है। आजकल अगुआ बिना ही लोग लव मैरिज कर लेत बा। इस प्यार का जमाना हो गया भैया, पहले वाला जमाना ना रह गया। लेकिन आज के समय का बात है का दुआरा दशरथ के खुश हाली के रात बा, ओहो ऐसा न भइल होई जवने आज बात बा, दूगो परिवार केहू के दूगो परिवार केहू के जीत केहू हार बा, राम जी के तिलक चढ़े
केहू के जीत केहू के हार पर। लड़की वाला उनकर माई बाबू हार के अपने बेटी के दे देना लड़का तरफ। यही से दुगो परिवार में केहू जीते ला केहू हारेला, लेकिन हार के साथ साथ एगो रिश्ता का एगो प्रेम का धागा जुड़ जाला। कहल गई आखिरी भाव हो मास्टर साहब। जय जखाड़ जदू लौटन खुशियां मनावे, अजय राज गीत लिखी प्रेम बरसा में। जय जखाड़ जदू लौटन खुशियां मनावे, अजय राज गीत लिखी प्रेम बरसा में। कि गावे गुड़िया गीतिया अरे लहार राम जी के तिलक चढ़े, राम जी के तिलक चढ़े दशरथ द्वार पर। राम जी के तिलक चढ़े दशरथ द्वार पर।